कित जा है? कॉलेज में जाऊँ हूँ। कॉलेज में? किसने करवाया एडमिशन? बाबू ने करवाया है। मैं नाट्या था ना, भतेरी हो ली पढ़ाई, फिर भी ऊपर का हो रहे हो? चाचा, बाबू ने ही कही थी, अक बेटा कॉलेज में जाया कर, पढ़ाई पूरी कर ले, फिर बाद की बाद में देखांगे। बाबू ने कही थी कि तेरा जी कर रहा था? बाबू ने ही कही थी चाचा। मन्नै छोरी जब तेरे तै नू कह दी थी अक +2 की पढ़ाई तेरी गाम में पूरी हो ली, शहर में एडमिशन करवाणा जरूरी था तेरे? अक मेरी चालती कोनी घर में, मन्नै कोई मानता ही कोन्या। इब आड़ै गाल में कहूँ भी के तन्नै, तमाशा बण जाएगा। अर गलती तेरी कोन्या, गलती तो तेरे माँ बाप की सै। उन्हें बताऊंगा आज आच्छी ढाला। क्यां में जागी इब? बस आवैगी। मोटरसाइकिल बैठ, बैठ। अर जै ऐल फैल चालती दिखी ना, बता दिए तेरे तै। भाई, ओ भाई, सुणै है के? अरे, के हो गया? जो काम नाटी थी, वो ही कर दिया ना फिर आखिर में। के कर दिया भाई? छोरी का एडमिशन क्यों दवाया तन्नै कॉलेज में? अरे, उसका पढ़ण नै जी करे था, ज्यांतै करवा दिया भाई। यो जी ए तो डबोगा तन्नै भी अर इस घर नै भी। एक ठोकर लाग गी थी, फेर भी ना संभल्या तू, फेर उस राह पै चाल पड़्या। गुस्सा ना करया करें, न्यू बता, के जरूरी सै म्हारी पांचू आंगली बराबर सै, हैं? अरे कोई पढ़ ले अर कोई ना पढ़े, ये छोरी का जी सै पढ़ाई में, पढ़ण दे, घणा गुस्सा मत करे तू। भाई, तू गाम का भोला ढोला आदमी सै, तन्नै ना बेरा। शहर में तन्नै छोरी का एडमिशन करवा दिया, शहर की हवा का बेरा भी है तन्नै? जै गाम का सूखा रूख भी उड़ै धरया होगा ना, वो भी हरया भरया हो जाएगा। चमक धमक इतनी सै। भाई अजय, फूक दे चमक धमक नै, बेरा ना के दिमाग में लिए बैठा है। पाछली बातां नै भूल के अर आगे नै चाल। तू भूल गया होगा भाई, मेरे तै ना भूली जा। चोट छोटी ना थी वा, तेरी सरपंची भी चली गई थी। अरे भाई, चली गई, चली गई, न्यू बता दे, अक हम उड़ै बैठे रहां, उस कुएं के चौगरदे चक्कर काटां, आगे नै ना लिकड़ांगे। फिर मैं इस घर का सदस्य कोन्या के? इस घर के बारे में कहण तै आऊंगा मैं तन्नै। अरे, जब तेरे तै बाहर के सै, न्यू बता, तू भाई सै मेरा छोटा, जो तू कहेगा वो होगा, हैं? इन्हें देख ले, अगर तन्नै लागै ठीक पढ़ै सै छोरी, तो पढ़ण दे, ना देख लेंगे फिर। क्यों गुस्सा हो रहा है? चल। मेरी बात कड़ै मानै सै भाई, मन्नै तो कह दी थी, मखा भतेरी हो ली पढ़ाई, इकी भाण की सारी छोरियां का ब्याह हो लिया। अरे जब इका यो साल हो लेण दे भाई, आगे कर देंगे, ब्याह कर देंगे, तू कहेगा न्यू करांगे। हर बार तेरी या बात हो सै। हर बार की ना होती। अरे भाई सै तू मेरा छोटा, जै हम आपस में सलाह ना करेंगे तो और कौन करेगा? ठीक सै भाई, करो जो करणा सै, मैं ना जानता, खेत में जा सूं, काम है, सीरी लगा रखे सैं उड़ै। अच्छा, जा तो। बाकी गलत करया तन्नै जो कुछ करया सै। अरे कुछ गलत ना होया, जा। कह तो यो भी ठीक सै, ये कभी अजीब सा भय बढ़ रहा सै भीतर, के करां भाई? के बात होगी थी स्याणा? क्यां तै तेज तेज बोलो थे? अरे के बात होगी थी, वो अजय छो मारै था। क्यों? वो छोरी का एडमिशन करा दिया ज्यांतै। ये भी ठीक ए कह हैं, सारे ढाल के आदमी हम बैठे हैं, जब कहवै हैं ये। अरे तै के एक बात बता, वो छोरी का पढ़ण नै जी करे था, तो उन्नै पढ़ावां नहीं, घर में ही बैठाए रखां? घर नै बिठाण की कित कहूँ हूँ मैं? ठीक सै, जितनी पढ़ाणी थी पढ़ा दी, ब्याह थ्या द्यो इसनै इब। थारे तै दोनों देवर भाभियां के एक का पट्टा चढ़ रहा है, ब्याह द्यो, ब्याह द्यो। अरे बालक लायक सै, वो पढ़णा चाहवै सै, तो पढ़ण द्यो, थारे पाँ पे पाँ धरे सै। पाँ पे पाँ धरण की बात कोनी, इन्नै अपने बालक भूंडे थोड़ी लागै हैं। तो मन्ने भूंडे लागे हैं, हैं? मन्ने लागे हैं के भूंडे? उल्टी बात ना करया करे, स्याणी छोरी हो रही है। मैं न्यू सोचूं इसके हाथ पीले कर देवां ना, थमने तो पढ़ाणी है, टाइम बहुत खराब आ रहा है। बहुत देर होगी, मेरा दिमाग पीला मत करे, समझ गई? अरे न्यू बता, मैं न्यू कहता ना कि बाई ने घर में बैठाऊंगा। अरे उका जी करे से 1-2 साल हांड लेगी, फिर कोई ढंग का छोरा मिलेगा, ब्याह दूंगा। आज तक तो मैं न्यू नहीं कह पाता, छोटा भाई से, मोटी चोट खा रहा से, पर तू अपनी खाल में रहा कर, तू घणी स्याणी मत पाक्या कर मेरे स्यामी बैठ के। ले, ढंग की बात कह दी तो फिर मन्ने सुनाण लाग जाओ हो। तो ना हो ढंग की कहनी, हैं? मन्ने तो किमें आता है कोनी, ज्ञान तो सै कोनी मन्ने। डग जा, नहीं दूंगा तेरा अड़े थप्पड़। चल। इस चाल ते अलावा किमें आवे भी है? आवे तो बेरा ना मन्ने के के है। जब मैं बताण लाग गया ना, तो तेरी समझ ते बाहर बात हो जाएगी। एक बात बताऊं तन्ने, जब ते सरपंची गई है, मेरा उवे दिमाग खराब रहे है। तू बच जाया कर मेरे ते, तू घणी मत पड़्या कर मेरे स्यामी। के बात, मेरी भी बेटी है वा, थारी कोनी। मन्ने भी उसकी चिंता है। तन्ने के चिंता होगी? जे तन्ने चिंता हो, तो तू न्यू कह मेरे ते। अरे ठीक से, भाई कह दे से, तन्ने वो समझाना चाहिए। तू भी उकी गैल लाग के मेरे सिर पर चढ़ जाए है। वो सही कहन लाग रहा है। अर नू बताओ, छोरी जब ब्याह जाओगी, काल ने मन्ने गाली मिलेगी, नू कह देंगे कि इसकी माँ ने किमें सिखाया कोनी, थमने कोई ना टोके। अरे तब मैं के तन्ने नाटू सूं, तू कुछ मत सिखावे, सिखा ले। के आग सिखाऊं? इब कॉलेज में एडमिशन करवा दिया, बस फिर या नू कहोगी, मैं तो पढ़ूं हूँ माँ, मेरे धोरै टाइम कोन्या। के आग करवाऊंगी घर के काम इसते? देख, देख, किसे बतौले लाग रही मारण। वा छोरी नाटी से आज ताई, हैं? अरे मैं सारी हाण देखूं सूं, तू खाट ने तोड़े से अर वा बेचारी घर का काम करे से। एक आधा काम कर दे ना छोरी, थमने उसके वो काम दिख जा है और मेरे ना दिखते। दिखे मन्ने तेरे काम? कुण कहे मन्ने तेरे काम ना दिखते? वा चंडाल चौकड़ी बना रखी तन्ने उड़े राममेहर की बहू धोरै, उड़े बैठ के सब दिन चुगली पीटो हो तुम देश की। ले बोल, कौन कहे चुगली करूँ हूँ मैं? और लुगाई के धोरै लुगाई जाया ही करे। घर ने फिर कौन देखेगा? तू उड़े जाके दोफारी में बैठेगी, 10 बजे बैठेगी, तू 4 बजे उठ के आओगी उड़े ते। घर के काम कौन करे है बता? सारी ये कमी मेरे में काढ दी, थम आच्छे आए। तेरे होठां पे मारूंगा, कड़े फालतू बोले है। ना, कोन्या बेचूं घोड़ी ने। जी ए ना मानता। देखिए, खड़ी भी कितनी सुथरी लगे से घर में। कुंडू, मौका पड़्या है, दे दे, सही रुपये मिले इसके। और पंजाब में ना, इसते बढ़िया घोड़ी दुआऊंगा। अक्षय, मेरा जी ना ठुकता। इंसानां के ऊपर तो जब तै भरोसा उठ्या से, जानवरां ते प्यार करया हमने। कम ते कम ये वफादार तो से। मैं के तन्ने डायनासोर दुआऊं हूँ, घोड़ी दुआ के ल्याऊंगा, वा के वफादार ना होगी? तू भी भोला ही रह गया अक्षय। घर में क्यां चीज ने पाल ले है ना, तो उसका अलग सा लगाव हो जाए है। बेरा हमने भी, इसका मतलब दे कोन्या तू? ना भाई। अच्छा, एक काम और था तेरे ते। हाँ, मेरे लात कर दिया तने। तू सुन तो ले। बोल। डट जा तू। और लाड लड़ा ले। छोरी का एडमिशन करवा दिया भाई ने। अच्छा। बिना बूझे, अर मैं नाटू था। या ना माने भाई, देख ले कितने लाड लड़ान लाग रही से। क्यूकर बेच द्यूं? तेरी इस राधा के लाड देख के मेरा मन इसा करे है, रहन दे भाई, मत ना बेचे। छोड़ इन सारी बातां ने, एक काम था, कर देगा के? मन्ने तो करना ही पड़ेगा, मैं तो गया नाट। बता के काम है? कॉलेज के स्यामी तेरी फोटोस्टेट की दुकान है ना? हाँ से। भाई ने ऊपर तै होके छोरी का एडमिशन करवा दिया उड़े, तो मैं न्यू चाहूँ हूँ उसका थोड़ा ध्यान रखिए, कित जावे है, कित आवे है, किस धोरै बैठे है। अरे बालक थोड़ी है वा, ध्यान रखना पड़ेगा जो। अक्षय, तन्ने सारी बात का बेरा से। अरे तो बेरा है, समझू हूँ के बताना चाहो है, पर सारी छोरी एक सी थोड़ी हो है। नू कहा करे, दूध का जड़ा लासी ने भी फूक फूक के पिया करे। जो चिंता करूँ ना अक्षय, जायज करण लाग रहा हूँ। तेरा डर भी सच्चा कुंडू, जिस पे बीते वो ही जाने है। कोई बात कोनी भाई, मेरा तो रोज का काम है, संभाल लूंगा उड़े। रोज रोज देख, मोटरसाइकिल पे तो मैं उन्हें छोड़ के आऊँ हूँ, अर लेके आऊँ हूँ। एक आध बै उसके मैं ना जाण पाऊँ, तो बस में उसके गैल आया कर, गैल जाया कर। कोई बात कोनी। और चिंता मत ना करे, जो खर्चा पाणी होगा ना, मैं दूंगा भी का तन्ने। अरे के खर्चा पाणी होता, उल्टी बात करण लाग रहा भाई तू। ठीक सै, ठीक सै। ठीक सै। और कोई घोड़ी हो तो बता दी फिर। बता दूंगा, खिन्नू अर एक और बंध री सै। घोड़ी की बात कर रहा हूँ, गधी की नहीं, वा खिन्नू ए बरगी है। चल ठीक सै, जाऊँ, टाइम हो रहा है। ठीक सै। ए तमन्ना, आजा बेटी। हाँ, आएगी बाबू। आगी कॉलेज तै? और गर्मी कितनी पड़े है। ए बेटी, दहम सी बन रही है। देखिए, लाल मुंह हो गया मेरी लाडो का। फिर आप बाहर क्यों बैठे हो? भीतर बैठ जाते, कम से कम हवा तो लागती। ए तेरी ए बाट में बैठा था। क्यों बाबू, मेरी के बाट देखो थे? भीतर ही ना आती मैं। ए बेटी, मन्ने तेरे तै एकले में बात करनी थी, भीतर वा तेरी माँ कढ़ण लाग रही थी। सारी हाण थारी नू ही लड़ाई रहे है, क्यों घुळ्या करो? ए घुळता कोन्या बेबे, वा इसी सै अक माड़ी माड़ी बातां में उल्टी चालै है। इन्ने तू छोड़ बेटी, जो मैं तेरे तै बात करना चाहूँ हूँ, वो सुन। बताओ। बेटी देख, मन्ने तेरा एडमिशन करवा दिया कॉलेज में। तेरा काका अर तेरी माँ दोनों नाराज हैं। तो फिर बाबू, आप कहोगे तो मैं तो छोड़ दूंगी। ना ना बेटी, जब तेरा पढ़ाई में मन सै तो क्यों छोड़ देगी? इन्ने तो मैं संभाल लूँगा, पर बेबे देख, कोई ऐसा काम मत कर दिए अक इनके आगे मैं आँख भी ना ठा सकूँ। ना ना बाबू, किसी बात करण लाग रहे हो? आपने अपनी बेटी पे विश्वास ही कोन्या? ए बेटी, विश्वास तो सै, पर जित विश्वास हो सै, उड़ै ही तो टूटे सै। आपकी बेटी विश्वास कोन्या तोड़े, आपकी उम्मीदां पे खरी उतरेगी। ए बेटी, जब तै मन्ने इन दोनों के ऊपर के होके तेरा एडमिशन करवा दिया, our new कर लाडो, घणी चिंता करण की जरूरत नहीं, अपना पढ़ाई पे ध्यान दे, हैं? अर रोटी पाणी खा ले। फिर मैं नू कहूँ थी बाबू। हाँ। जब माँ ने अर काका ने इतनी दिक्कत हो रही है, तो मैं संडे संडे ने जा आऊंगी, इतनी भीड़ भी ना रहे बालकां की। ए जीजी, जिनने दिक्कत होणी है, उनने संडे ने भी होगी। हैं? तू अपना पढ़ाई पे ध्यान राख, कत्ती चिंता मत करे, इनते तो मैं सुलट लूंगा दोनों तै। ठीक सै बाबू। हाँ। आ जाओ फिर भीतर। ए, चाल मैं आऊँ तो, किमे खा पी ले, न्यू कर, कच्चा दूध गेर कर लस्सी बना ले, दोनों बाबू बेटा पीवांगे। बनाऊँ बाबू। हाँ, बना ले, मैं इब आया। आप कित जाओ हो? ए कित जा हूँ, बर्फ में फ्रिज खराब नहीं हो रहा सै, वो मिस्त्री आया नहीं। मैं अपनी बेटी ताईं राममेहर के फ्रिज में तै बर्फ ल्याऊँ हूँ काढ के। ठीक सै, ले आओ। बना ले। भाभी। हाँ? रोटी घाल दे, भूख लग रही सै, और तो के होना था। घाल दूंगी। इसा मुंह क्यां तै बना रख्या फिर? टाइम ए इसा चाल रहा सै, मेरी तो घर में चालती कोन्या, अर जिसकी चालै है वो फैसले गलत लेण लाग रहा सै। देवर, कौन सा फैसला की बात करो हो आप? यो है फैसला, तमन्ना नै बाहर पढ़ाण का। देवर, इसमें तो मैं भी कुछ ना कर सकती। इब इनने एडमिशन करवा दिया तो वा जावेगी कॉलेज, कौन रोक सके है? फिर तू क्या करना है? ये तेरी भी ना मानता के वो? मेरी तो एक भी बात ना माने। आज बेरा के होया? के होया? पंचायत में जा रहा था। के हो गया इसा? रामधन नहीं है? हाँ। उकी छोरी एक छोरे गेल भाजगी। वा भी नुए पढ़ण जाया करती, नर्सिंग का कोर्स करया करती। बता, मैं कहूँ थी ना, टेम बहुत खराब आ रहा है। छोरी तो सही थी वा, वाए बात सै, संगत इसी होगी होगी। बालकां का ना बेरा पट्या करे अक कोडां नै के हो जाए। मन्ने तो चिंता अपनी छोरी की होगी। छोरी की तो 24 घंटे मन्ने भी चिंता लागी रह सै, पर किसे के समझ में आवे जब ना। समझ में तो देवर मेरे आण लाग रही है और मेरी चालती कोनी, और जै इब्बे भी थम मन्ने गलत कहोगे तो कह लो। भाभी, मैं किसे नै गलत ना ठहराता, पर के करूं, चिंता तो छोरी की लागी रह सै। यो शरीर खोखला हो रहा भीतर तै। एक देह का तो ओट लिया था, दूसरा मेरे बस की कोन्या। रोज रोज के केस सुणूं सूं, किसे छोरी गैल किमे हो गया, कोई छोरी भाजगी। मेरा भीतरला जाणै है, मेरे ऊपर के गुजरै है। रातां नै नींद ना आंती। देवर, मैं सारी बात समझूं हूँ थारी, कोई बात ना। दिखा, बात करूंगी इनते। के बात करेगी, तो सिर पे तो पाणी जा लिया भाभी ऊपर। कोई ना, चलो रोटी घाल दूँ। मैं तन्नै कहूँ, छोरी नै बैठा के समझाती रह्या कर। अपनी साइड तै कोई कमी ना राखती मैं तो, हर टाइम बोलती रहूँ हूँ, उसनै समझाती रहूँ हूँ। और जे तू कह तो एक काम कर ल्यां। के? कोई भले घर का छोरा देख ल्यां, रिश्ता तय करवा दूँ इसका। हाँ, यो भी ठीक सै, रिश्ता कर दो और अपणा फिर ब्याह देंगे। इन्नै कौन मनावैगा रे? इननै छोड़ो, इनकी बात मान तो ली, पढ़ाण लाग रही हूँ छोरी नै, मेरी भी तो किमे लागै है, मेरा भी तो हक है उसके ऊपर। अर घणे नहीं तो एक फैसला तो मेरा भी चलेगा। मन्नै तो मुश्किल बात बणती दिखै है। आंख्यां पट्टी बांध रह्या छोरी के नाम की यो। जिसा छोरी कह दे है, वे बात मानण लाग ज्या सै। आजकल का टाइम कोन्या भाभी। कोई ना, समझाऊंगी। आंख मूंद के भरोसा करै हैं नू तो, फिर इतनी अच्छी बात तो कोनी ना। आंधा भरोसा भी ठीक कोन्या ना भाभी। हाँ। चलो, छोरी तो चलो म्हारी ठीक सै, पर वा बात सै, काल नै तेरे आली बात, संगत बदलती हाण वार ना लागै, इसी संगत पकड़ ले, खामखा दिक्कत बणै फिर। हाँ, लोगां का कोई भरोसा कोनी, के बेरा किस ढाल का अपनी दुश्मनी काढ ले। सब्जी के बणा राखी है? सब्जी तो दाल बणा राखी है। अर आ ली वा कॉलेज में तै? ना, इब्बे तो कोनी आई। 2 बाज रहे सै, किस टाइम आवैगी? 1:30 बजे छुट्टी हो ले सै उसकी। आज मोटरसाइकिल खराब हो रही थी ना, तो मैं लिया हूँ। तो साधन ना मिल्या होगा किमे। ठीक सै तो रोटी आके खाऊंगा, और किसी का साधन मांग ले जाऊँ, बैठा ल्याऊँ छोरी नै। देवर, आ जाएगी ना, थम रोटी खा लो। गाम की कितनी छोरी जा हैं, उनके गैल आ जाएगी, उसे पे बिजली पड़ेगी। बिजली पड़ती हाण टाइम ना लाग्या करै, या ए तो बात सै ना। कोई मेरी मान के राजी कोन्या इस घर नै। आच्छी बात कहूँ, वा भी न्याऊ लागै सै। ठीक सै, ले आओ, ना मानो तो। हाँ, जाऊँ सूं तै। मैं तो थारी सोचूं थी, मैं कहा भूखे आए हो, रोटी खा लोगे। भूख जरूरी कोन्या, जितनी छोरी जरूरी सै। ले आओ। पागल हो लिए कती ये भी। तमन्ना। हाँ माँ। हाँ, मैं कपड़े धोऊं थी अर वो कार्ड स्यामी आ गया। आज तो तेरी सहेली का ब्याह था ना? हाँ, फिर सै। तो गई क्यों कोनी? के जाऊँ माँ ब्याह में, कपड़े तो कोन्या। ले बोल, इतने सारे कपड़े पड़े हैं, वे पहर लेती। सारे पुराणे हो रहे हैं, कितनी बार पहर लिए फंक्शनां में। तो जै तन्नै इसा लागै था तो रोज तू शहर में जावै है, एक सूट ले आती नया। नाम की जाऊँ हूँ माँ शहर में तो मैं। के कहणा चाहवै तू? कहणा के चाहूँ थी, वो मेरा काका नहीं है? हाँ। जगह जगह तो उसने बॉडीगार्ड छोड़ राखे हैं, नू नजर गड़ाए राखे हैं। इन्नै नुन्नै चली गई तो खामखा का रोला हो जाएगा। बेटी, वे जो भी करै हैं ना, तेरी भलाई खातर करै हैं। जमाना बहुत खराब है, हम किसी पे भरोसा नहीं कर सकते। माँ, फिर थोड़ी बहुत तो आजादी होगी मन्नै। अक मेरा जीण का हक ही कोन्या? आज मेरी खास फ्रेंड की शादी है अर मैं घरां बैठी हूँ, दुख कोनी आवै माँ? तो बेटी, तन्नै नाटै कौण है? कहण लाग रही हूँ ना कि लिया नया सूट, सांझ का ही तो ब्याह है, चली जाइए। मैं कोनी जांदी माँ, कौन सुणेगा फिर वे काका के ताने? ताने कोनी देवै बेटा। तन्नै तो मेर आवै है। मेर तो आवेगी। तो बाळक का ध्यान राख्या करै, थोड़ा बहुत राख्या करै, नू कोनी कती फांसी फिट कर दे। तू बाळक है, नासमझ है, समझ आवैगी ना तन्नै जब तू ए कहोगी कि चाचा नै जो करया ना, सही करया है। सही है, फिर कपड़े भी तू ही ल्या दे। जै इतनी मेर आवै अर भेजणा चाहवै है तो ब्याह में। मैं तन्नै दुआ ल्याऊंगी, तेरी पसंद का लिया, चाल। मैं कोनी जांदी। या कौन सी बात हुई, ब्याह में भी तो जाओगी। कोनी जाऊं मैं ब्याह में भी माँ, तन्नै तो जिद्दी बांध राखी है, तन्नै तो किमी कहंदा कोनी, सुणा के मन्नै चल्या जा है, मन्नै डर लागै पहले ही। बेटा, वो तन्नै अपनी बेटी मानै है, जब कह दे है तन्नै, इतना बुरा ना मान्या कर उसकी बातां का। ए माँ, तू कोनी समझै, ठीक सै, मैं जिसी भी हूँ, बस छोड़ दे मन्नै अपणा हाल पे। तो भुंडा मुंह बणा के बैठी रहोगी, मन्नै नू अच्छी कोनी लागै। जब कहूँ थी चली जा ब्याह में, सब तै मिलेगी तो ठीक हो जाएगी तू भी, अर वा भी खुश हो जाएगी। साड़ी पहर लूं? पहर ले। ए, पहर ले, जी करे है तो। काका देख्या है, सूटां के तो तोड़े हो रहे हैं। तो साड़ी में के दिक्कत है? साड़ी की मना थोड़ी करेंगे, जींस टॉप पहरे जब दिक्कत आवे। फिर वा साड़ी बुढ़िया की ढाल लिपटवाओगा मेरे कना तै, अक पेट नहीं दिखणा चाहिए। ए ठीक सै बेबे, जी करे तो चली जाइए। कौन, काका आ गया के? हाँ, यो बालक सै, यो आ जा है रोज, सामान मंगवा लिया करूँ इसतै। के बात, किस तरह आज सीळे तवे बैठी है? किमे बनाण खाण का ना करणा? बना तो लेऊंगी, आज आप तै बात करनी थी एक। क्यों, आज तै पहले बात तो ना करी, कर ले, के बात करेगी? पर जो बात करनी है ना आज, वा बात बोलण तै पहला आप तै न्यू ए कहूंगी, छो में ना आइयो बस। हाँ, मेरे सिर में कीड़ा है, बुड़ के भरूं हूँ मैं तो सबके। जो कहणा सै वो कह, भूमिका मत बनावे। बताओ, क्यूकर कहूँ, बिना बात करे सिर नहाण लाग रहे हो थम। तेरा सिर सै के चौंतरा, जो मैं तेरे सिर नहाण लाग रहा हूँ? जो बात तन्नै करणी सै वे कर, फालतू बात मत कर वाहियात की। बात या है, मैं न्यू सोचूं हूँ, तमन्ना का रिश्ता कर द्यो। वा छोरी पढ़ती तन्नै अच्छी ना लागती? अच्छी तो लागे है, पढ़ लेगी, पढ़ाई नै कौन नाटे है। अर स्याणा देख, आपां कोई इसा रिश्ता देखांगे के आगे आप पढ़ा लेंगे। अरे तू उसकी माँ सै के दुश्मन है? म्हारी तो कोई जिम्मेवारी ए कोन्या, हमने तो पैदा ही ना कर रखी वा, सब जिम्मेवारी आगल्यां की सै। स्याणा, ब्याह थ्याए पाछे तो जिम्मेदारी उन्हीं की है। हाँ, सब किमे उन्हीं की जिम्मेदारी सै। न्यू बता, आज राजे ने फिर चाबी भर दी ना तेरे भीतर? चाबी के भरनी होती स्याणा, बस एक वो कांड हो रहा है ना गाम में, वा छोरी भाजगी किसे छोरा गेला, जब करके थोड़ा म्हारा दोनों का डर सा बैठ गया। अरे खामखा का डर नहीं पाल्या करें। जब हम सारी हाण न्यू कह ना, आज तै मन्नै किमे बुरा सूझ रहा था, आज तै किमे बुरा सूझ रहा था, जब उस गैल बुरा होया करे अर तम वो ए काम लाग रहे हो करण, थारी बुद्धि हो ली कती उल्टी, नेगेटिव, दोनों की एक चीज है। कोई सा भी तो अच्छी बात ना सोचता। इसतै अच्छा के होगा? छोरी नै करो अगले घर की, ब्याहनी तो सै। तू खुद तो कदे स्कूल के पाछे के लिकड़ी नहीं, तू के जाणे पढ़ाई का महत्व। अर रही बात ब्याहण की, घणी चिंता सै ना, तो पैदा होते ही ब्याह देती, पोतड़ियां में कर देती का ब्याह, आगले आप पाल ले। क्यों 1-1.5 साल ही के पेशाब में लोट के काढ दिया तन्नै? बस थमनै तो ये बात आवे हैं। ये बात आवे हैं। माँ सूं मैं, जै छोरी 2 मिनट लेट हो जाए ना कॉलेज तै आण में, तो पैरां तले तै धरती लिकड़ जा है मेरे। तेरा ना बिगड़ता कुछ, थारे दिमाग में बड़ रही सै उल्टी। तम दोनों देवर भाभी सारी हाण उसे घेरे नै काटे जाओ सो। एक बात बता दूं, तू माँ सै तो बाप मैं भी हूँ, अर समाज में तेरे तै फालतू इज्जत भी सै, सब किमे सै, मन्नै भी देखणा सै मेरी बेटी का। रहण दो। रहण दो। जे अक्सर ना जाओ ना उसे छोड़ण, तो ये जावे हैं बाइक लेके ना। थमने कदे कही है कि ले मैं चला जाऊं हूँ? मैं उनकी ढाल कच बहमी कोन्या, वो कच बहमी हो रहा सै, समझ गया? इसी तो तू होगी, घर में तू, अर बाहर वो न्यू रुखाली करे सै छोरी की। अरे बालक के ना दिमाग में उल्टी आओ जब आजा, अक ये तो तेरा यकीन ना करते। थम के जाणो, जिनके स्याणे बालक हो ना, उन्हें सौ ढाल की चिंता होया करे। नया जमाना के साथ चालण लाग रहे हो थम। तो 100 साल पाछे चले जा, तू तो पुराणी सै ना, कर ले चुंडा, पहर ले घाघरा। आगी नए जमाने आली। बात सुन ले, मन्नै तो इतना बेरा सै, अक तेरे मारूंगा हूड पर तू जागी भीत में के। तू सारी हाण मेरे दिमाग की दही मत करया कर। किमे तो बाहर कदे किसे का अलझेड़ा, कदे किसे का अलझेड़ा। घर में आ जाऊं तो म्हारे घर का अलझेड़ा, मैं बाहर का के सुलझाऊंगा? मेरे तो घर का ही ना सुलझता दीखता। रहण दो, पंचायत में बैठो, सारी ढाल के केस आवें थारे धोरे, फिर भी थम अरे तू डट जा, सारी ढाल के केस आवे हैं। मैं न्यू सोचूं थी, ले दो बात कर लूं, लेकिन थम ना। तन्नै बात करनी ना आती, मान ले या बात मेरी, ना बेरा तन्नै क्यूकर बोलना चाहिए। हाँ, ठीक सै, मन्नै तो आवे ही कोनी। ठीक सै। जितना भारा शरीर, उतना भारा दिमाग। अक्षय? हाँ कुंडू। कॉलेज में ना गया आज? अरे कॉलेज में स्ट्राइक चल रही है आज। स्ट्राइक सर, तमन्ना तो जा रही है। तमन्ना ने बेरा ना होगा, इसलिए चली गई होगी। एकदम तो छुट्टी हुई है। इसा के हो गया एकदम? बंद क्यां ती हो गया कॉलेज? तन्ने बेरा कोनी कुंडू, आजकल के के चोचले हैं। पहले तो प्यार में पड़ जा है, फिर उन पर निभाया कोन जा, किमे और हो जा, गोली खा गए। कौन गोली खा गए? हॉस्टल में एक छोरा, एक छोरी गोली खा के मर गए। अच्छा रे। और के, म्हारा और काम ठप हो गया। जमाना सजा रहा भाई दुनिया का ते। यो ही चल रहा भाई आजकल। जान के आ गया। फिर उसकी वजह तै कॉलेज क्यों बंद कर दिया? हॉस्टल में थे वे। अच्छा, उड़े कॉलेज में रहा करते? और के, और के समझाऊं हूँ? घर तै तो न्यू जा बालक, हाँ भाई सेफ सै, बाहर जाके तन्ने बेरा है, मन मर्जी की चलावैं हैं। चाले पाट गे भाई, आज के टाइम पे तो बालकां का बेरा ही ना पाटता, कोई ढाल बुद्धि फिर ज्या। या तो है भाई, पर वो भी लिखी ने कौन मेट सके भाई। ना भाई, इसी औलाद तो पैदा ही ना हो ना, तो बढ़िया सै, बेऔलादा हो जाए आदमी, वो ठीक रहे है। भाई, किसी ने बेरा थोड़ी हो है, न्यू तो वो कोई पैदा ही ना करे फिर। वो आजकल घणा नहीं चल रहा है वो प्रोग्राम, हैं? भाई, किमे तो माँ बाप की कमी सै, ठीक सै, जब खुले कर दे बालकां ने शुरू में, बाद में नतीजा भुगते हैं। अरे माँ बाप तो संस्कार भी दे हैं बालकां के, उनके बालक भी भाज जा सै। सारे माँ बाप इसे भी ना है, कई हो रहे फैंसी। आजकल पहराण देख्या तने, के पहरावैं छोरियां ने, बाबू आगे भी, माँ आगे भी, वो ही रहे है। सारा यो खराबा चल रहा है। पर कमी आखिरी में उनकी काढ दे है। और रही कसर इन्ने ढोबरे ने, मोबाइल ने, यो तो ये सब नहीं पूरी कर दी। सब तै बड्डा नाश तो यो है भाई, पूरा दिन फोन में बड़े रहेंगे। इस पर 70 ढाल के तो ऑप्शन हैं, कोई फेसबुक पे, कोई इंस्टाग्राम पे, किते ने किते पेच लड़ाए रखे हैं। ना भाई, मैं तो आज मानूं ही कोन्या। ये छोरी का कॉलेज बंद करवाऊंगा। और तेरी नजर में कोई रिश्ता हो ना अक्षय, जल्दी जल्दी देख कर बता मन्ने। रिश्ता सै भाई। के करे छोरा? छोरा मेरे ख्याल ते एयरफोर्स में बताया, कंफर्म तो सै कोनी, लेकिन बूझ के बता दूंगा। तो सारी कंफर्म करके बता मन्ने, मैं तो न्यू चाहूँ जल्दी जल्दी छोरी के हाथ पीले हो जा। और भाई बढ़िया परिवार सै, परिवार की गारंटी है। टाइम का भरोसा भी तो कोन्या अक्षय। हाँ तो तू देख ले। क्यों इस छोरी के बालां के चिपटी रहे सै सारी हाण? देखूं सूं, फिनास भी हो रहा था इसके। तो तू तो नू देखण लाग रही है माँ, जाण तो मेरे डेरे पड़ रहे हों। पड़ भी जा, के भरोसा है। देखे बाबू। ए, या खुद ढेरली थी, तेरी नानी थी, इतने काढ्या करती के तो कट्ठे। हाँ, थम तो देख के आया करते ना। बतावै ना थी तेरी माँ। माँ, गर्मी लागे है, चोटी कर दे। बांध दे नहीं बे। ले, बांधू हूँ। सै भी जट ना पड़ रही। अच्छी ढाल कर दे इनने। खड़े हो। अरे, क्या हो रहा है? क्यों मारे है? जब तने बेरा था कॉलेज बंद है, के करण गई थी? कॉलेज बंद था? माँ, मन्ने भी उड़ै जाके बेरा लग गया था। झूठ मत ना बोले। अरे सीधे काट लेऊंगा। अरे जब बात तो सुन ले। आते मेरे हर एक तो मार दिया छोरी के, हैं? कॉलेज में कितना बड़ा कांड हो रहा है, तने बेरा भी है भाई? क्या हो गया? अरे इनके कॉलेज की, इनके क्लास की छोरी किसे छोरे गैल गोली खा के मरगी। दोनों प्यार के चक्कर में थे, प्यार के में। और इसने सारी बेरा थी, फिर भी आज कॉलेज में गई। अरे एक बात बता, जै इन्हें बेरा होता तो या क्यों जाती, हैं? अरे भाई, देश का ठेका ले रहे सां हम। न्यू बता, या तो अपनी सै ना, हमने अपनी पर तो भरोसा होना चाहिए। मैं तने फेर कहूँ सूं, ये पट्टी खोल ले आख्यां की, बढ़िया रहेगा ना। किसे दिन यो कलंक लग गया ना माथे में, पूछा नहीं जागा, पहला बताऊं सूं। अरे कुछ ना हो, थोड़ी शांति पकड़्या करो तुम मेरे यार, दोनों देवर भाभी एकदम सर पर चढ़ जाओ हो आके। भतेरी शांति कर ली भाई, ईब ना करूं शांति। अरे ते के करेगा ईब? छोरी का ब्याह करूंगा, और कोई जरूरत ना इसने कॉलेज में भेजण की। गुस्सा ना करया करे, हर एक चीज का समाधान बस ब्याह करूंगा, ब्याह करूंगा, ब्याह करूंगा। इस तै आगे भी किमे सै? तेरी इस शांति ने तो घर का नाश कर रख्या सै। एक कांड पहला भी हो लिया, दूसरे की राही चल रही सै या। एक बात बताऊं, उसमें हम सारे दोषी सैं, हमने कदे ध्यान दिया छोरी पे? तै इस तै बूझ ना। तो या के करण गई थी कॉलेज में? तो चाचा, मन्नै सच में ना बेरा था अक कॉलेज बंद है, और ना मन्नै इस कहाणी का बेरा था। बेटी, तू घबरावै ना, तेरे चाचा नै बाहर की बात सुणी है तो दिमाग खराब हो रहा है इनका। दिमाग तो मेरा ही खराब है, और तो सारे स्याणे हैं घर में। बात सुण ले भाभी, जड़ै बात मेरे मान सम्मान की, इज्जत की आवैगी ना, उड़ै मैं किसे की नहीं मानूं। अर भाई, बहुत मान ली है अर बहुत सुण ली है। आज के बाद ही घर में वो होगा जो मैं चाहूंगा। इसा है, गुस्सा मत करे। तू के चाहवै सै, ब्याह कर द्यां? हाँ। ठीक सै। अर कॉलेज बंद छोरी का, आज पाछै ई घर तै बाहर नहीं लिकड़ेगी या। भाई, कोई रिश्ता उश्ता देख ल्यां हां, फेर इतने कॉलेज तै जाण दे। देख राख्या हमने रिश्ता, अर बात भी चला राखी सै, सारे काम पक्के कर राखे सैं। काल परसों छोरा देखण आवैगा, अर फेर जितना जल्दी हो सके छोरी का ब्याह कर देंगे। ठीक सै, कर देंगे, शांत हो जा तू। स्याणी, भीतर नै मर ले। अरे तू भी जा, किमे पी ले चा पाणी, चा ठंडा हो जा। मान तो ली इब तेरी, और इब हमारे सर में बुड़का भरेगा तू। जा इब। राजी बोले और समझ में नहीं आता ही के। ए भाई अक्षय। हाँ भाई साहब। ये छोरा ना पहचाण्या, किसका है? गाम का तो ना लागता। अपणा गाम का कड़ै है यो। हाँ। यो भाई तो भिवानी तै है। अच्छा। अर अपणे बेबे खातर देख्या है। अच्छा, जो अजय बतावै था। हाँ, एयरफोर्स में लाग रहा है। ठीक सै। बेटा, कै दिन की छुट्टी आ रहा है? महीने की। किते काम आ रहा था। हाँ। मखा के शर्म होती, चालो एक बार फिटवा ल्याऊं। ना, के शर्म हो सै, आजकल तै सब आवैं जावैं हैं। यही तो थी। अर फेर एक दूसरे नै देख ले। सही बात। तो और अच्छी बात सै। बाकी थम बात कर ल्यो। अक्षय, बात तो इस तै के करांगे बेचारे तै, बात तो इसके माँ बाप तै करांगे। छोरा ठीक सै, नौकरी लाग रहा, सुथरा लांबा ठाडा, छोरा तो पसंद सै। मैं भी तो न्यू आया था, मखा एक बार छोरा देख लेंदे थम। भाई साहब, आपनै बुरी ना लागे तो एक बात कह दूं, अपणी तमन्ना नै दिखा द्यां एक बार। हाँ भाई, बात तो ठीक कहे तू, बुरी के लागणी है या। न्यू है, छोरा छोरी नै देख ले, छोरी छोरा नै देख ले, फेर आगे बात बढ़ावां रे। ना, बिल्कुल, मैं तो खुद इस बात नै मानूं हूँ भाई, जिंदगी इननै पार करणी है, हमने थोड़ा है, हैं? एक दूसरे नै पसंद कर लेंगे तो ये बात आगे बढ़ावांगे। और के? शुक्र सै आज अजय कोन्या, जब वो घर में हो ना, तो वो इन चीजां तै बहुत चिड़ै, कती नहीं मानै। बेरा ना किस माटी का बण रहा है, नर्रा बावळा रह गया। दिमाग दिमाग का फर्क हो जाए है। हाँ। एक बार बुलाओ ना बेटी नै। बुलाओ जी। तमन्ना। बाकी जिक्रा अजय नै करया था मेरे आगे। हाँ, वो तो बता दी थी उसने मेरे तै। हाँ। अक भाई छोरा देख रख्या है। ले विराज, या छोरी है। देख ले बेटा, या बेटी है हमारी। तमन्ना, जा बेटी, चाय बना ले। बनाऊं। स्याणी, एक काम कर, तू भी बल्कि एक बार बेटी तै बात कर लेती। अगर जो छोरा पसंद सै, तो फिर आगे बात चलावांगे, करेंगे इनके बाबू तै बात। ठीक सै, मैं पूछ लूंगी और बाकी बात करवाई दियो दोनों की। अरे तू एक बार बूझ तो ले। जाओ। अजय कित जा रहा है? अजय भाई बेरा ना, बिना बताए लिकड़ गया, किंघानी गया। फोन भी ना उठाया, फोन मिलाया था मैंने। खेत में होगा, धर दिया होगा साइड में ही, जाए है वो। तो के जरूरी है पेपर देना? पेपर देऊंगी, पेपर देऊंगी, मान क्यों ना जा? करना वो है चूल्हा चौका का काम है। माँ, पूरी साल मेहनत करी है मन्नै, अर इब पाणी में मिल जाएगी, दे आण दे नै पेपर। नौकरी तो करवाऊं कोनी तेरे तै भी, बटे वो अच्छा लाग रहा काम पे। अरे क्यों तड़के तड़के लाग रही है झक झक करने? एक काम कर, रोटी पो दे। अजय तड़के गया था भूखा प्यासा, ले उसकी रोटी ले जा खेत में। रोटी तो पाछे दे आइयो, ये छोरी ने देख लो, रोण लाग रही है। के हो गया लाडो, क्यों रोवै बेटी? बाबू, मेरे पेपर हैं अर माँ नाटै है जाण ताई। ए बेटी, छोड़ दे पेपरां ने, ए ब्याह थ्या देंगे अपनी लाडो ने, बटेऊ अच्छी नौकरी लाग रहा, क्यां में चाहिए हैं तने भी ये पेपर? तो मैं नू थोड़ी कहूँ कि मन्ने नौकरी करनी है, नू ए तो कहूँ एक 5-7 दिन की बात सै, उसमें भी थारे दिक्कत हो रही है, पूरी साल भेज दी री, थम नाटो हो। ए बेटी, मन्ने दिक्कत कोन्या माड़ी सी भी। तेरा काका सै, जब उन्ने बेरा पाटेगा, फेर वो खामखा घर में कलेश ठावैगा, ज्यां तै नाटूं मैं तो लाडो। बाबू, 5-7 दिन की बात सै, घणी कोन्या। ए बेटी, बात 5-7 दिन की कोन्या, दिन तो चाहे 10 लागते हों। ए समस्या या सै बेटी, कुण तो तन्ने छोड़ के आवैगा, कुण तन्ने लेके आवैगा? अर जै कह दी तेरे काका तै, तो वो तन्ने ऊं ना जाण दे। बाबू, पेपर तो मैं देऊंगी, दिन रात एक करी थी मन्ने। ए बेटी, जै इतनी दिक्कत है तो दे लिए पेपर। तेरे दिमाग में कीड़ा सै, पागल होगी के? कित दे दिए पेपर, हैं? जब उन्ने बेरा पाट गया ना, तो आड़े जीणा हराम कर देगा तीनुआं का। पूरी बात तो सुन लिया करो, ना तो आप जाओ गैल छोरी के, ना मैं जाऊं। देखो, बटेऊ ने भेज देंगे, अब कोई बुरी बात तो है कोनी नू, वो दिवावैगा पेपर। अर जै उन्ने बेरा पाट गया तो? तो इसमें के गलत है? इब ताणी तो थम नू कह रहे थे जाण आली दिक्कत सै, इब वे जाण लाग रहे हैं, चले जावेंगे, भेज दो उनने। अर अच्छा पढ़्या लिख्या बटेऊ है, सारी बातां समझे है, चला जाएगा गैल। अपना तू कर लिए फोन, एक बार बात करके देख लियो, जब वो कहे ना तो बेटी चुपचाप चली जाइए और अपना पेपर दे के चुपचाप आ जाइए। उन्ने पता ना लागना चाहिए तेरे काका ने, जै के उल्टा सीधा हो गया ना तो मुश्किल हो जाएगी। ठीक सै बाबू। इब तो राजी होगी ना? हाँ, मैं कागज ले ल्यूँ माँ। ठीक सै, मैं फोन करके कहूँ बटेऊ ने। हाँ, कह दियो। चाचा, इज्जत री धराई रहगी, बेबे पार्क में किसे छोरा गैल बैठी सै। चाचा, इज्जत री धराई रहगी, बेबे पार्क में किसे छोरा गैल बैठी सै। सुणे के देवर, सुण तो ले, के हो गया इसा? वही बाजू बाज हो रहे हैं। देवर, के चाले? बीच में बोलने की जरूरत नहीं है भाभी, पहला बता दी है। ऐसा के हो गया? बंदूक ठाणी पड़ गई जो बंदूक। मैं नू कहूं सूं, मेरे रास्ते तै हट ले, ना या तेरे में तै लिकड़ जाएगी। देवर, हाथ जोड़ूं यो। सुन ले, हे भगवान, बेरा नी किसके में तै काढ़ गया गोली। हे माँ। अरे के हो गया? न्यू किस तरह पड़ी है? खड़ी हो। अरे मन्ने तो छोड़ो, थारा भाई ने रोको, बंदूक ठा के गया। कित गया है बंदूक ठा के? नींद लिकड़ गया। अरे बेरा ना के करवावेंगे भाई ये। वैसे पेपर तो बढ़िया होया होगा आपका? पेपर बहुत अच्छा होया। अर मैं तो नू कहूँ, सारे पेपर नू ही बढ़िया बढ़िया हो जा। बेचिंता रहो, हर पेपर में आपके साथ मैं चालू करूँगा। तो आप तो चालो होएगा, मैं एकली ने मन्ने कड़े जाण दे हैं, मेरे तो पेपर हो लिए थे फिर। 3 बज गया, लेट हो रहे हो आप। थोड़ी देर और बैठ जावां, कद कद मौका लागे है, फिर चले जावांगे। मेरे तो कोई दिक्कत नहीं है, अगर आपको कोई समस्या नहीं आओ तो। समस्या तो आणी है, पहले चली जाऊंगी जब भी सुनावेंगे, और ना गई तो भी सुननी तो सही। ना। भाई, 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 छोरियां ने खा गया। भाई, अरे भाई, छोरियां ने खा गया तू। ओ भाई, मन्ने ना बेरा था। बटे वो भाई। तेरे क्या कर रहा? क्या बेरा रे? अरे हम तेरे ते डरते रहे। अरे न्यू डरते रहे रे भाई। जब मन्ने न्यू होता, दुश्मन आ रहा हमारे घर में। भाई, भाई। अरे के भाई, अरे के भाई, न्यू बता, तेरा यो सणकपणा दोनों छोरियां ने खा गया। अरे वा पहलड़ी छोरी तेरे सणकपणे ते डरती घर छोड़ के भाजी, हैं? अरे दूसरी के तरह तने यो पराया जाया भी मार दिया रे, के जवाब द्यांगे इनके घर क्यां ने रे? अरे तेरे सणकपणे की वजह ते वा छोरी गई। तू, अरे तू जवान छोरी पै हाथ ठाया करता रे, तन्ने न्यू शर्म नहीं आई? मेरी बराबर की बेटी, अरे मैं क्यूकर हाथ ठाऊं सूं, क्यूकर हाथ ठाऊं सूं? तेरे तो सौ बै कह रखी, छोरी धोरै मत जाया कर, मत जाया कर छोरी धोरै। नहीं सुनी तन्ने मेरी बात, हैं? तो बाबू, दोस्त है। दोस्त है वा, हैं? बिगाड़न लाग रही तन्ने, 24 घंटा उसे धोरै जाई रह सै। जब स्कूल का काम हो है, स्कूल में रहा करे, और घर का काम हो, घर में क्यों ना रहती तू? हैं? जरूरी है उधर जाना? जरूरी है उधर जाना? बाबू, काम खातर ही गई थी। फोन पे बतलाया करे किसे गेल उड़े? ना। ना? दोनों बैठ के बतलाती होगी बढ़िया ढाला? ना बाबू। कोई यार बना रखा होगा? ना। ना के? हैं? चल घर में। आज तेरी खाल तारूंगा, जी तै मारूंगा तन्ने। चल। अजय, वा छोरी किसे गेल नहीं भाजी, वा तेरे शक ने भजाई। छोरी थोड़ी सी कॉलेज ते लेट हो जाती, के यार बना रही सै, के चली गई। अरे वा छोरी तेरे दुख ते गई रही घर ने छोड़ के। उरे नै, को डाणा हो रहा है? बाबू। के बाबू? 4 बज रहे हैं। कै बजे कॉलेज बंद हो है? 3 बजे। फिर 1 घंटा कड़े थी? बाबू, बस ना मिले। झूठ बोल लगी। नू कह दे नै, किसे यार धोरै बैठी थी, कोई दोस्त बना रख्या सै? ना बाबू, किसी बात करो हो? तेरे सारे चलित्र का बेरा सै मन्ने। जिसी तेरी माँ थी ना, उसी ए सै डांड तू। इस घर ने बसण ना दे। इसी बात कोनी बाबू, बस लेट हो गई थी। मेरे आगे झूठ बोलने की जरूरत ना है। मन्ने बेरा है तेरी आच्छी ढाला। कौन है वो? कौन है वो छोरा? कोई कोनी बाबू। हैं? कोई कोन्या। तेरा काका बतावै था, मोटरसाइकिल बैठ के जान लाग रही थी, गोलगप्पे खान लाग रही थी। कौन है? हैं? ब्याह करने का जिक्र रहा है? ना बाबू। पढ़ना कोन्या? पढ़ना है। बता दे। खाल ने तार लूंगा। समझ गई ना? चल भीतर ने। खड़ा हो तू, खड़ा हो। और सुन ले, मन्ने तू गुआंढ में नजर नहीं आ जा, जे दिख गया ना, ठा के गोली तेरे मार दूंगा। चला जा रे भाई से तू, ना तन्ने मैं पुलिस में ही पकड़ा देता। लोग न्यू कहें, ये रे अपना भाई भीतर भाई, गलती। अरे तू टक जा बस। तू ही मेरा मान, तू ही शान है, भाई मेरा तू तो मेरी जान है। तू ही मेरी हद, तू ही लगाम है, जिंदगी ए भाई तेरे नाम है। संग मेरे तू हो तो गम भी लगे छोटा है। हंसता मेरे संग में और गम में मेरे रोता है।